तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं ह आए हवं अपन गांव के नदी तरफ, हसदेव नदी है मोर गांव के नज़दीक में। और ये जो मैदान है, जिहां मैं ह कुछ दिन पहले पुलिस फौजी की तैयारी करत रहे हूँ। और पुलिस फौजी में तो कुछ कारण से मोर कट गे रिहिसे, काबर कि मोर आँखी ज़्यादा दिखाई देथे। तो संगवारी हो, आप मन के आशीर्वाद से और मया दुलार से आज मैं ह ड्यूक 200 ले हूँ, केटीएम ड्यूक 200। तो चलो गाइस, मोर केटीएम 200 ला देख लेवव। तो गाइस देख, तो संगवारी हो, देख सकत हो आप मन मोर केटीएम ला। संगवारी हो, एला बहुत मेहनत से मैं ले रहे हूँ और एला मैं ले रहे हूँ 2015 में। वो समय अब काय का संगवारी हो, बहुत मेहनत करके ले रहे हूँ केटीएम। ये मोला लगभग पड़ गए रिहिसे वही अप्रॉक्स 2 लाख रुपये तक नहीं कहा, 5000 के पड़े रिहिसे। तो संगवारी हो, चलो देखथन अउ आगे का होथे, का नहीं होथे। फिलहाल तो अभी एक वीडियो शूटिंग करे आ रहे हैं हमन। एक्चुअली गाइस, सॉरी, गाइस बोल देता हूँ, काबर कि मैं एक ब्लॉग भी चैनल है, जिला आप मन चेकआउट कर सकत हा। करमवीर कुर्रे ब्लॉग करके चैनल है, तो ओकर भी शूटिंग करत रहे अभी। ब्लॉग कल आ जाही सुबह। और तो संगवारी हो, अभी जो कि मन वीडियो बनाए आ रहे हैं, तो थोड़ा हम दो बंदा होए हैं, एक झन और बंदा रहिसे, ओला मैं कॉल लगाए तो कॉल अटेंड नहीं करिस। और प्लस आज जो यहाँ ओम प्रकाश, ओला अपन जानते हो, मोर बहुत अच्छा संगी है, प्लस एक्टर भी है भैया, सीजी में हूँ, छत्तीसगढ़ी में बहुत अच्छा एक्टिंग करथे। और उतना दिन आए रहेन, तो वो दिन हमन यही लोकेशन में आने वाले रहेन। भैया लोकेशन ला दिखा देते एक बार का। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि यही जो लोकेशन है, यही लोकेशन में हमन वीडियो शूटिंग करे आबो कहत रहेन, लेकिन रीजन अब ये हो गइस 2 दिन पहली कि जैसे हमन आबो बोले रहेन, सोचे रहेन ना, तो वैसने ही बारिश हो गइस, तो वो दिन आए नहीं पाएन। तो फिर जस्ट नेक्स्ट डे आबो बोले रहेन, तो जैसे अभी जो भैया है ओम प्रकाश, जो अभी कैमरा हैंडलिंग करत हे, तो वो हर कुछ काम से कहीं बाहर चल गए रिहिसे ओकर पापा साथ, तो वीडियो शूट नहीं हो पाइस हमन के। और आज करबो कहत रहेन, तो आज शूट नहीं हो पाते। तो आजकल में दिन निकल जाते संगवारी हो, ऐसा लागत है कि मोर पैर तले से आसमान निकल गई, सॉरी, जमीन निकल गई। तो संगवारी हो, हमन यूट्यूब में भी नया नया हन, तो संगवारी हो अपन मया दुलार ला बनाए रहिहा। तो संगवारी हो, चलो देखत हन, अभी कुछ वीडियो शूट करबो कहत हन, वीडियो शूट कर लेथन, फिर आप मन ला मिलबो। चल चल। कहाँ तो टूरा बोलात हे, मोर जम्मे खेत के तिवरा खा दिस, तहस नहस कर दिस, जम्मे टूरा मन ला लेके आय रिहिस हावय हो। एको दिन बैठे न, कुचर कुचर के मारहूँ तो टूरा ला। मार छाती फोड़ रे, मार रे, साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तो तोड़। संगवारी हो, ये दे हमन के शूटिंग अब कंप्लीट हो गए है और ये दे मोर भाई ओम प्रकाश। तो ओम प्रकाश कुछ बोले यार। तो नमस्कार संगवारी हो, हमर वीडियो ला लाइक करे, सब्सक्राइब करे। अउ अपन संगी मन जहाँ शेयर करिहा। त चला संगवारी हो, मिलथन फिर। अभी हमन जात हन काजू बाड़ी करके, चलो ओला दिखाहा आप मन ला। और शूटिंग तो ई लोकेशन में कंप्लीट हो गए है और कुछ अउ बचे है जेला कल आके हमन एमे शूटिंग ला कर लेबो। और ये दे हमन आए रहन केटीएम में ये दे। और संगवारी हो, हमन के वीडियो हा एक दो दिन में आ जाही। वीडियो के नाम हवय तिवरा चोर। तो संगवारी हो, देखे झन भूलिहा और बतैया वीडियो कैसे लागिस तेला। चला तो संगवारी हो, जात हन अभी अपन केटीएम में। ये दे केटीएम हमन खड़े हवय। अउ वो दे हवय काजू बाड़ी, ओमे जाने हमन देखे जात हन। टाटा, निकलत हन हमन। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। तो संगवारी हो, दे काजू बाड़ी पहुंच चुके हवन। अउ वो दे देखा, एक ठो पेड़ हवय काजू के। तो संगवारी हो, हमर केटीएम के चैन बार बार निकल जात हे, तो बहुत दिक्कत होथे। दे हाथ में देखा नहीं दे, गोरिया हो गए, मतलब करिया हो गए। तो संगवारी हो, ये दे पहुंच गए हमन काजू बाड़ी। ये दे संगवारी हो, मोर केटीएम के चक्का, पीछू चक्का जाम हो गए हे, तेला बनात हवं। ले तो जी, यही में खड़े कर तो। हाँ, यही में रख दो, यही में रखा। तो संगवारी हो, ये दे केटीएम के चैन खराब हो गई, तेला बनाहूँ अबे दे। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। अभी गाड़ी वाला के मिस्त्री बन गए, अभी अपन केटीएम के मिस्त्री बन गए। देखा, आप मन देखत होत। तो संगवारी हो, काय करिहा है, कुछ पाए बर कुछ खोए पड़थे। अभी साइकिल में हमन ला जाना है घर, सॉरी, केटीएम में घर जाना है। तो चैनल तो बनाए भी लागी ना। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। तो संगवारी हो, दिखत हे तुमन ला वो काजू पेड़ हे, एमन सब हे संगवारी। त गाना में मेहनती मा भिड़े हावय। गाइस, करमवीर के केटीएम बन गे हे। तो संगी हो, मोर केटीएम बन गे हे। अब चला केटीएम में जाए थन। 20 में भागत हे दे केटीएम। तो संगवारी हो, आज हमन आए हवन काजू बाड़ी में, जो मैं अपन तरी में झन जाहूँ, बल्कि ओकर काजू के नीचे में तो फरे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? संगवारी हो, देखा जात हवं अपन केटीएम में बैठ के, देख सकत हव आप मन केटीएम ला। ये दे, हमर ओम प्रकाश केटीएम ला चलात हवय। तो संगवारी हो, ले देख, बाहर हमन के लेग पीस बन जात हे। तेरी का, सब खड्डा में गिर जात हे। ओम प्रकाश एकदम सीनियर ड्राइवर है ना, एकर वजह से संगवारी हो, अब घर भेज हो गए। दारू भट्टी, दारू भट्टी। साधक ले बस संगवारी हो, मारबो चिकना। संगवारी हो, सामने ले देखा, काबर कि नजर हटी, दुर्घटना घटी है। ये जो बिल्डिंग दिखत हे ना, तेला मोर ससुर मोर दहेजी में हवय। तो संगवारी हो, अब केटीएम ला मैं चलात हूँ, काबर कि मोला लगथे ओम प्रकाश के फट गे पेंट है यार। जात हूँ संगवारी हो, अब दे पहुँचे ना अभी मंडी में।